के मिनख ऊपर बे जाणी, अइयां के ठा पड़ी जाणे, आ तो कोई आम जनता पड़ी आवे, सरपंच आवे, अइयां के ठा पड़े, नारो दो, नारो लगाओ जोर। हमारा सरपंच कैसा हो? कविता लोल जैसा हो। हमारा सरपंच कैसा हो? कविता लोल जैसा हो। ओ भाई साहब, भाई साहब, राम राम, राम राम। मने सरपंच बणा दियो, मैं थारे शरणों में। ओ के करे? अड़ो भोंग दे, हमारे मिनख वोट दगा दे तने। ओ, जनाई हूँ पगों पड़ी जन चार पग दिया। कर्जो घणो हो गयो, माथे ठा पड़ा कोनी है के? सरपंच बणो। जब नौकरी ना लगे जवानी में, तो कूद पड़ो गांव की प्रधानी में। अड़वार पगों मती पड़ियो। हाथ पग एड़ा तूटे, खेत में नीठ खपता खपता आयो, अड़ा काया होया। सरपंच रा वोट आवण वाला है, कठे कायो सरपंच खड़ो हो, बिंगे घरे जान थोड़ी हथालियों दो तो ठा पड़े के हाथ पग तूटे, मारा तो भूंडा घणा, कठे कोई खड़ो हो योन ठान। अरे थार बाप, धोई तो सरपंच करया करे, हूँ तो सरपंच होणी हूँ। ओ, गमडा जी घरे हो? गमडो जी घरे है ठा नी, वोट मांगणा, पढ़्यो लिख्यो आदमी। ओ, गमडा जी होए बैठा। राम राम गमडा जी, राम राम। कुण है बारे लग रे, कुण है? अरे राम राम, राम राम गमडा जी, राम राम। अरे राम राम, राम राम, थारा मोने पण माथे के चढ़ो थे। थोड़ा पाछा उभा रह सको। हाँ, राम राम, राम राम। आज यूं मार काणे होती पाछा की कर हिरको, अड़ के अड़ मो। अरे गमडा जी, मारे काम है। केड़ो काम है थारे? थे तो पढ़्या लिख्या आदमी, मारे काम है मोटी, हमणे गांव में सरपंच बणनो है। हाँ, हूँ पढ़्यो लिख्यो घणो ही हूँ। आजू। हाँ, बो, बो, हेठ बो, हेठ बो। ओ गमडा जी, हमणे गांव में की है कि हमणे ओबीसी सीट आई है। अबे? तो की है कि थे तो ही पढ़्या लिख्या हो न, थोड़ोक हाथ देओ तो बेन हूँ थारी। हाथ घणो देओ, के थारे जरूरत पड़े बी मने हेलो करियो, थारे आधी रात रा हाजर हूँ। हाँ, आधी रात रा हाजर ही हूँ। मारे के सरपंच बणनो हमें। हाँ, तो ठीक ठयो को। पण समस्या आ है कि अपनी जगह अगली पंचायत है नी, मने वोट कोनी दे को। तो सरपंच की जब बणो। अब समस्या आ है कि थार कने यूं आई नुई पंचायत बणाओ। हाँ? नुई पंचायत कड़ी भाई? नुई बणा दो अब। ओ, नुओ नो राखन भले नुई। हाँ। अलग हमणा उलो एरियो अलग ठा दो। हाँ। उन एरिया मने ठा है, गमडे जी री हाले। हाँ, मेरी तो बस हाले है, ई पूर पूर वर्ल्ड रे मो मेरी हाले। जिने को गमडे जी री हाले, जिन नुई पंचायत बणान हूँ जीत जे। कविता जी, गोर मो मेरू ठरको हाले। हूँ ही थारे पंचायत बणाऊं, कागदो रो काम पूरो हूँ कराऊं। सरपंच मिनखों रे पगे लाग लाग न वोट हूँ मांगूं। थारे तो एक थारो नाम है, हूँ के आठवीं फेल हूँ, थू पास है। ये तो एक फर्क है। जना सरपंच आई काम पूर पूर हूँ करूँ, जना सरपंच आई सरपंच बणते मने हूँ पड़ी है। उम्र सारी। ओ, इतनी शर्त थाने मंजूर हुवे तो बोलो। मंजूर है गमडा जी, मंजूर है। थे के हो जो? मंजूर है? हाँ। तो मंजूर है तो हालो साहब कोड हूँ आज रात भर रातों रात रे मो थारे कागज बणान तय कर देऊँ। एन थारे ई मित्र मत जान बे जितनी फोटोकॉपियों बीजी करानी है ना, जकी हैंग लान दकाड़ देऊँ थोने। बस थे जइयो साहब कोडे, साहब ने वो मेरे हैंग बात मेरे हैंग दोण है, बणा दे, थे मेरो नाम लियो रो, बणा दे। नमस्ते साहब। नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। मारे एक नुई पंचायत बनानी थी, बनाओ। अरे बैठ, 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 आओ, बैठ। ओके, थे इतनी थामे अकल कोनी, थे कित बैठा? मारे कागज माथे आन बे गया। ठा पड़े थोड़ी घणो, के पंचायत बनानी है? अरे, ए के सरपंच बना, धोळा दिन करो। ए, मार सरपंच बननो है। क्या गांव रोलाओ थे? ना, ना, ये कितको? अरे, भूंडो नी बोलणो, हागलो। थे मारो कागज बनाओ। थे क्या हो, बीजी के भेज। थारे कागज तो है नी, ठीक ही है, थारे पंचायत रो नौ के राखणो? मारे नुई पंचायत रो नौ राखणो है लाख डाकी। लाख डाकी नी, लकी ड्रॉ। साहब, भाई, भाई, लकी ड्रॉ। बे जका पहल बे, आ थारे पंचायत फेल होई मन लागे एड़ो है। लकी ड्रॉ जका चलता है ना, बे हैंग फेल होगी, मन लागे थारा पंचायत फेल होई, और की थी नो राखियो लकी ड्रॉ। काई कोन, हूँ तो राख दे थारी। थे राखो नी। फेल होई। हाँ, लकी ड्रॉ। ग्राम पंचायत लकी ड्रॉ। हाँ, या। हाँ, ये काम आपका सक्सेस हो गया है। इयां बोलो शुद्ध शुद्ध। सरपंच साहब खड़ी हुई हूँ आण। शकल देख ना पहल घरे जा। अरे चुनाव चिन्ह दो थे पहल, थारो काम है वो करो। हमें चुनाव चिन्ह तो है, लिस्ट लंबी है, थारो ईमो जका ही पसंद होवे न, वो चुनाव चिन्ह बता दो मने। से कई बता, इतनी टाइम नहीं है, भीड़ वेला रे। अरे मारे राखणी में चार टायर वाली गाड़ी। चार टायर वाली गाड़ी में तो ट्रैक्टर ही आई रो, थार ही आई री। केरा? थार, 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 थार रड़ी, थार पहले नंबर में थार। ए, गोंडा उड़ा मन लागे जी, लकी ड्रॉ में थार। पहलो नंबर, दूसरो नंबर, ओके। तो थार राखो, थार। थार? ठीक है, चुनाव चिन्ह आपका थार। ए, थारे चुनाव चिन्ह ग्राम पंचायत सब बन गया है। एन आ थार चुनाव चिन्ह मैं राख दियो है। हमें थारा बे 8वीं पास री टीसी लाओ, बा जमा करनी पड़ी है। 8वीं पास री टीसी? हाँ साहब, मेरे कन दो टीसी है, दो, एक 5वीं फेल री ने एक 8वीं पास री। ओ, केड़ो सरपंच आन पाले पड़्यो, 5वीं फेल? ओ, ये की करूं? 5वीं फेल कोनी, 10वीं फेल, ऊंधी बोले। लो, टीसी 8वीं पास है। आगे गोना खा गया। खाड़ के लाओ, कहीं ढंग राखो, थोन ठा मां सरपंच बिणनो है के आने वाले टाइम में। थे हमें राख दो साहब, मार सरपंच में बिणन रे, मार थोन ठा को गांव में ठरको आले, जो, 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 थे। माथो खा गई, हाक लिया ये। ठरको आले। जो, जो, थे ठरके जो। हमें आपणे चुनाव चिन्ह ही मिल गयो, ग्राम पंचायत ही बन गई। हाँ? पण बा एक घमंडे जी शर्त राखुड़ी के आधी सिरपसाई हूँ लेऊं। ओदू सिरपस फिर गई, शर्त हर्त हैंगी, डॉन सिरपस।